अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन में अली काज़ी में बलीकार आवां यासिर अहमद हमको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तज्ज़ियाकार अली काज़ी साहब। वेलकम अली साहब। थैंक यू यासिर। अली साहब, जॾहिं खां ई कैबिनेट जो इज़ाफ़ो थियो आहे तॾहिं खां नून लीग जे अंदरि थोरा इशूज़ लॻा पिया आहिनि, पोर्टफोलियोज़ ते मसला लॻा पिया आहिनि। कुझु माण्हू चवनि था पिया भई त भई परहेज़ खटक काॾां अची वियो, कंहिं मज़दूरी ॾिनी आहे। इवन अख़्तियार वली बैग साहब जेके नून लीग जा आहिनि उहे त चवनि था त पंजाब जो डोमिसाइल हुजणु हाणे ॾियणु ज़रूरी थी वियो आहे, भले तव्हां नून लीग जा हुजो। अहिड़ियूं ॻाल्हियूं बि हलनि थियूं पियूं, गॾो गॾु वरी इहे ॻाल्हियूं बि हलनि थियूं पियूं। पीपुल्स पार्टी 2 ॾींहं पहिरियां खां को अखी ॾेखारी अचे पई, अॼु वरी पीपुल्स पार्टी जे तरफ़ां बयान अचणु शुरू थियनि था त शायदि बजट ते बि मसइलो पैदा कनि गवर्नमेंट लाइ। नवाज़ लीग जे अंदरि जेके इख़्तिलाफ़ आहिनि, जेको इख़्तिलाफ़ त न चवंदासीं पर हीउ जेको थोरो घणो झुंडापट थिए पियो, इहो त ज़ाहिर आहे न भई हिकिड़ी लांड फ़ौज भर्ती कई अथनि काबीना में, पर वरी बि खोड़ गंज रहिजी विया हूंदा जिन्हनि खे हूंदो त यार असांखे छो न थियो। या अगरि देग लथी जी हा वज़ारतनि जी ऐं एडवाइज़रियुनि जी, त इन देग में ज़ाहिर कुझु माण्हू रहिजी विया, काफ़ी रहिजी विया हूंदा। हर कंहिंखे शौक़ु, हर MNA खे शौक़ु हूंदो या सेनेटर खे शौक़ु हूंदो। सो उहो आहे। पोइ हाणे जेके थी विया आहिनि, हाणे खातो को सणबो मिले को मतिलबु को ॿार बचनि जो रोज़ी जो कजे, अगरि को खातो सणबो न मिलियो, रुगो छली गाॾी ऐं झंडो फड़काए छा कंदा? कुझु बि न कंदो। त ज़ाहिर ठीकु आहे, गाॾी सरकारी झंडो इहो त ठीकु आहे, पर थोरो खातो हूंदो त 4 मतिलबु कमकार करे सघंदा, कुझु थींदो, कुझु कमकार थींदो ज़िंदगी जो सिलसिलो। त इहो त हिकिड़ी रिवायती जेका पाकिस्तान जी गवर्नमेंट फॉर्मेशन में पावर गेम में थींदो आहे, त ही माल ऐं पैसे जो ऐं दाबे जो खेल आहे। ॿियो त हिन में कहिड़ो नज़रियाती कहिड़ी जिदोजहद थिए पई। लेकिन जेका इंट्रस्टिंग आई, आऊं बि छिकियो हुउसि पहिरें धक में, त भई परवेज़ खटक जेको PTI जो अॻूणो चीफ मिनिस्टर KP हो, हू त हाणे खां PTI में न आहे, उहो कहिड़े खाते में शहबाज शरीफ़ जी काबीना में शामिलु थियो आहे। अगरि त मक़सदु इहो सोचूं आहे त यार हिकिड़ी नुमाइंदगी KP खे ॾियणी आहे वफ़ाक़ी हुकूमत में, त नून लीग जा माण्हू किथे हलिया विया जेके पठाण आहिनि हुते? जाम आहिनि हुते। KP जा जाम माण्हू आहिनि KP में, नवाज़ लीग में। पर हीउ जेको आहे, जेको इख़्तियार वली, हिन जेको बयानु ॾिनो आहे ॾाढो दिलचस्प आहे। हीउ चए थो त बाबा अगरि त नून लीग में हुजणु काफ़ी न आहे, पंजाब जो डोमिसाइल हुजणु ज़रूरी आहे। जी हा। त मूं इहो सोचियो त हीउ जेको चए पियो नालो वरी इख़्तियार वली जेको चए पियो त पंजाब जो डोमिसाइल हुजणु ज़रूरी आहे, सिर्फ़ु नवाज़ लीग में हुजणु ज़रूरी न आहे, त पोइ हीउ जेको परवेज़ खटक आहे, हिन वटि बि पंजाब जो डोमिसाइल न हूंदो। पोइ मूं पाणे खोड़ो भॻो, पोइ मूं पाणे सोचियो त पोइ हिन खे कीअं मिली वज़ारत? हीअ त पंजाब जो डोमिसाइल न आहे हिन वटि। त मूं सोचियो त पोइ कोई पंजाब जे डोमिसाइल रखंदड़नि को सिफ़ारिश कई हूंदी त बाबा हिन खे असांजे खाते में रखी छॾियो। परवेज़ खटक जी बि त ख़िदमात त आहिनि न, त किथां न किथां सिफ़ारिश थी हूंदी मियाँ नवाज़ शरीफ़ खे, मियाँ शहबाज शरीफ़ खे, त यार हाणे हेॾी फ़ौज था भर्ती कयो, लांड था भर्ती कयो काबीना, हिकिड़ो भला असांजे खाते में हिकिड़ो न आहे, ॿिया बि नाला आहिनि, लेकिन हे जेको आहे सो नवाज़ शरीफ़ साहब, हाणे नवाज़ शरीफ़ साहब जो त डोमिसाइल पंजाब जो आहे न, त हुनजी सिफ़ारिश ते रखियो हूंदो। सो लेकिन नवाज़ लीग जी हाणे इहे सिंध में त शुरू खां ई इहो इम्प्रेशन आहे त भई नवाज़ लीग जो सिंध में का दिलचस्पी न आहे। बलूचिस्तान जो त ख़ैरनि सां उन में त न पीपल्स पार्टी न नवाज़ लीग, कंहिंजी बि PTI कंहिंजी बि दिलचस्पी न आहे। KP में माज़ी में नवाज़ लीग ज़ोर हणंदी हुई, पर हिन दफ़े जेको नवाज़ शरीफ़ उतां हारायो मानसेरा मां, त शायदि हुनजो बि अरवा खजी वियो। छा जे लाइ हरू भरू हिते हुते ज़हमत कजे, बसि पंजाब साढा पंजाब इथे ई रहिजे, इथे ई। लाहौर में बि त हारा आहिनि। हा, लाहौर त नथो छॾे सघे न, लाहौर मां न हाराए किथे खटे वियो यार। पर फॉर्म 47 जी ॻाल्हि बि थिए, 45 जी ॻाल्हि नथा कयूं। ऐं अगरि लाहौर मां हाराए बि वञे हा तॾहिं बि लाहौर त नथो छॾे सघे, लेकिन बहरहाल खटिया आहिनि। फॉर्म 47 खे ॾिसो सही, 45 खे न ॾिसो। त हाणे सवाल इहो आहे त हाणे KP मां बि नवाज़ लीग तक़रीबन हथु खणी छॾियो। सो नवाज़ लीग लाइ हाणे कंहिं शको शुबे खां सवाइ इहा ॻाल्हि करे सघिजे थी त हू पंहिंजे पाण खे पंजाब सेंट्रिक, पहिरीं पंजाब बेस्ड हुई, पर हाणे पंजाब सेंट्रिक रही, पंजाब खे ई पंहिंजो महवर, पहिरियों ई आख़िरी मोहबत पंजाब सां ई आहे। बाक़ी आहे वफ़ाक़ी पार्टी,
ॾिसो न सिंध में बि कहिड़ी नुमाइंदगी ॾिनो भई ठीकु आहे सिंध में इतिहादी पार्टी आहे पीपल्स पार्टी नवाज़ लीग जी, लेकिन हिते बि हिकिड़ी पार्टी ते ठाहे वेठा आहिनि न, भला उन्हनि खे किथे लिफ्ट ई न करायूं। मूंखे त सम्झ नथो अचे त हीअ असांजा जेके आहिनि बशीर बेमण साहब आहे, शाह मोहम्मद शाह आहे, हिन टाइप जा जेके दोस्त वेठा आहिनि नवाज़ लीग में, छो वेठा आहिनि नवाज़ लीग में? अगरि हुननि खे सिंध में को दिलचस्पी ई न आहे त पोइ अहिड़ी पार्टी में रही करे, ऐं हुननि खे न सिर्फ़ु सिंध जी में सियासत में का दिलचस्पी नवाज़ लीग खे नज़र नथी अचे, बल्कि सिंध जे इंट्रस्ट खे बिल्कुलु कैनाल्स वारी ॻाल्हि करे डैमेज कनि पिया। बिल्कुलु यस, यानी अगरि कैनाल्स नवाज़ लीग ठाहे पई त सिंध जे लाइ त हिकिड़ी वॾो मसइलो अज़ाब पैदा पई करे। त ॿिया जेके मुख़्तलिफ़ अज़ाब थियनि पिया पंहिंजी जाइ ते, त हाणे अहिड़ी पार्टी में नवाज़ लीग वारा सिंध में कहिड़ो केस विढ़ंदा नवाज़ लीग जो, त अहिड़ी पार्टी में रहण जो फ़ाइदो छा आहे? लेकिन बहरहाल संदन मर्ज़ी आहे, जमहूरियत आहे, हर कंहिंखे हक़ आहे, लेकिन आई डोंट सी एनी रीज़न, छाकाणि त हींअर सिंध में केतिरो ई वॾो को सियासी कारकुन हुजे या वॾो सियासी ॾांहुं हुजे, सिंध में हींअर नवाज़ लीग छा विकिणंदी? कुझु बि न। सो पंजाब ताईं महदूद थी वई आहे। अच्छा, हाणे ॻाल्हि इहा आहे त ही जेके पाण में कनि पिया इहे त हल्की फुल्की ग्रुपिंग ऐं हीअ सभु शयूं थियनि थियूं। सवाल मेजर आहे त छा पीपल्स पार्टी जेको नवीद कमर जो बयानु हले पियो त असीं बजट में हुकूमत खे वोट न ॾियण वारो ऑप्शन ते बि गौर कयूं पिया। हाणे इहो हिकिड़ो सीरियस थ्रेट हूंदो आहे, ऐं सदाईं जॾहिं बजट ईंदा आहिनि कंहिं बि हुकूमत जा, त जेके इतिहादी पार्टियूं हूंदियूं आहिनि उहो हिनखे तमामु हिकिड़ो सुनहरी मौक़ो सम्झंदियूं आहिनि त हीउ अहिड़ो मौक़ो आहे जिते हुकूमत खे मञिणो ई मञिणो आहे, हुकूमत गोॾा खोड़ींदी, न त वोट ऑफ नो कॉन्फिडेंस थी वेंदो न, बजट फेल त माना एग्ज़ैक्टली। छाकाणि त अगरि बजट पास न कराए सघे, ट्रेजरी बिल, को बि फाइनेंस बिल अगरि हुकूमत न पास कराए सघंदी आहे त उहो ऑटोमेटिकली नो कॉन्फिडेंस थी वेंदो आहे, उन लाइ तव्हांखे नओं अदम एतमाद दाख़िल करण जी ज़रूरत न हूंदी आहे। सो पीपल्स पार्टी जा मुतालबा जेको ज़ाहिरी तरह असीं ॾिसूं था त उन्हनि खे पंजाब में पावर शेयरिंग खपे, फेडरल में बि कुझु हूंदा मामलात, इहो मूं कॾहिं न ॿुधो आहे त इहो को CCI जो जेको पाण कैनाल्स ते सॾण वारी ॻाल्हि आहे, इहो बि पीपल्स पार्टी वारा चवनि त था, आई डोंट नो इहो शर्तनि में शामिल आहे या न आहे। ऐं बजट अञा 2-2.5 महीना आहिनि। सो छा कैनाल्स जी ॻाल्हि बि पीपल्स पार्टी मशरूत कंदी बजट में वोट ॾियण सां? अगरि कंदी त हींअर ई हुनजो बरमला इज़हार करण में छा हर्ज आहे? हिन खे अगरि बंदि कमरे में अगरि चवण जो इरादो आहे बि पीपल्स पार्टी खे, त हिन खे ओपनली चई छॾिजे त जीअं हिकिड़ो जेका शइ पीपल्स पार्टी खे करणी आहे, पीपल्स पार्टी हुनजो पॉलिटिकल फ़ाइदो त वठे सिंध में, ऐं सिंध जे माण्हुनि खे थोरी आथत बि थिए। छाकाणि त बजट पास कराइणु जेको आहे उहो जॾहिं असां उहो हिकिड़ो क्रूशल, यानी हिकिड़ो तमामु नाज़ुक मौक़ो हूंदो आहे हुकूमत वटि, छाकाणि अगरि हुन नंबर गेम पूरा न हुजनि त हू हुकूमत ख़तमु थी वेंदी। लेकिन हाणे इहा ॻाल्हि त थी वई, लेकिन सवाल इहो आहे त जॾहिं असांजे मुल्क में हिकिड़ी हाइब्रिड हुकूमत हुजे, यानी जिथे इस्टेब्लिशमेंट ऐं हुकूमत हिकिड़े पेज ते हुजनि, त पोइ बजट पास कराइणु त छा बजट पास कराइणु सिर्फ़ु सिविलियन हुकूमत जो कमु हूंदो आहे? न, आउं सम्झां थो त पोइ इस्टेब्लिशमेंट बि हुनखे हुन सॼी शइ में फैसिलिटेट कंदी आहे। ही इतिहाद थियणु असांजे मुल्क में, इतिहाद जुड़णु, इतिहाद टुटणु, ख़ान खे जेसिताईं बाजवा इस्टेब्लिशमेंट जी सपोर्ट हुई, MQM बि गॾु बीठल हुई, बाप पार्टी बि गॾु बीठल हुई, कहिड़ी जेके पार्टियूं हुयूं, MQM हुई, काफ़ लीग हुई, सभु बीठा हुआ गॾु। पर जॾहिं इख़्तिलाफ़ थिया ख़ान सां त सभु इतिहादी हथ कढी विया, त नो कॉन्फिडेंस थी वियो। त हींअर ज़ाहिरी तरह त ज़ाहिर बजट शहबाज़ शरीफ़ साहब ऐं असांजी इस्टेब्लिशमेंट, शहबाज़ गवर्नमेंट ऐं इस्टेब्लिशमेंट हिकु पेज ते आहिनि, त हिकु पेज ते आहिनि त चाहे पीपल्स पार्टी ख़ुशि आहे या नाराज़ आहे, छा हू हुकूमत छॾण जो बाज़ाब्ता अमली तरह ईअं छॾे सघे थी या नथी छॾे सघे, इन ते क्वेश्चन मार्क आहे। दड़को ॾियणु ॿी ॻाल्हि आहे, थ्रेट करणु ॿी ॻाल्हि आहे। छाकाणि त इहे नवाज़ लीग वारा
इस्लामाबाद में आम जाम पंहिंजे बंदि कमरनि में इहा ॻाल्हि कंदा आहिनि नवाज़ लीग वारा त बाबा पीपल्स पार्टी को असांजी मोहबत में त असां सां गॾु कोन वेठल आहे, हू जंहिं मजबूरी जे करे असां सां गॾु वेठल आहे, जेसिताईं उहो मजबूरी पीपल्स पार्टी सां लाहक आहे तेसिताईं असांखे उहो छॾे ई नथी सघे। ऐं जिन्हनि पीपल्स पार्टी खे असां सां गॾु विहारियो आहे उहो जेसिताईं न चाहींदा पीपल्स पार्टी उथी न वेंदी। हाणे इहो नवाज़ लीग वारनि जी दावा आहे जेका मूंखे बेबुनियाद घटि में घटि नथी लॻे। सो इन रूह सां आउं सम्झां थो त हीउ जेको दड़को बि नवीद कंवर साहिब या ॾिनो आहे त भई असीं ऑप्शन ते गौर करे रहिया आहियूं, मुंहिंजो ख़्याल आहे सिर्फ़ु गौर ई रहंदो, इन ते अमल न थी सघंदो अॼोकी तारीख़ ताईं, सुभाणे जी ख़बर ख़ुदा खे। उहो ई त ॻाल्हि सम्झ में नथी अचे। सभु अञा 3 महीना पूरा मार्च हले थो, मार्च अप्रैल मई 3 महीननि जून में वञी को बजट पेश थियणो आहे। 3 महीना पहिरियां अगरि गवर्नमेंट खे धमकी ॾिनी थी वञे बाए इत्तेहादी त ज़ाहिर आहे माना इहा त कुझु करे वठो। ज़ाहिर आहे न न मतिलबु हू चइबो आहे न त ये कर दो वरना, वरना क्या जी, वरना कुझु नहीं। पर अगरि को वरना में अची वञे, जी हा, अगरि वरना में केरु अची वञे, तड़के में धमकी में केरु अची वञे त सुठी ॻाल्हि आहे। अची वेंदो त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त पोइ त वरी जेको सही हू अॻियां बि जेके आहिनि उहो को स्टूडेंट ऐं कॉलेज जा सियासतदान स्टूडेंट यूनियन त कोन था हलाइनि न, उहो बि खड़पील आहिनि, उहो बि ज़माने खां इहे सियासत कनि पिया, शहबाज़ वारा ऐं हीअ सभु नवाज़ लीग वारा। जीअं मूं चयो त हू बंदि कमरनि में आम जाम ॻाल्हि कंदा आहिनि त हीअ पीपल्स पार्टी असांजी मोहबत में असां सां गॾु कोन वेठल आहे। ऐं ताज़ो आसिफ़ ज़रदारी साहिब जो बयानु ख़ुदि हिकिड़ो हिन ॻाल्हि जी खे तक़वियत ॾिए थो, हिन राय खे वज़न ॾियारे थो त जब आसिफ़ ज़रदारी साहिबु चयो त इत्तेहाद में रहणु असांजी मजबूरी आहे। सो इहा ई ॻाल्हि नवाज़ लीग वारा बि चवंदा आहिनि। अच्छा, बजट जी ॻाल्हि खां शुरू थी त हाणे ज़रा बजट त पाकिस्तान में हूअं दुनिया में त मैटर कंदा आहिनि, पाकिस्तान में ज़रा बजट एतिरा मैटर कोन कंदा आहिनि त छा अचे थो छा नथो अचे। असां वटि त IMF मैटर कंदी आहे, IMF आयल आहे वफ़द, पर नवां ॼणा आयल आहिनि 1.1 बिलियन जे लाइ सां। ऐं ॾिसी पर हाणे छा चइजे, छा चइजे, कुझु न चओ छाकाणि त हीउ जेको लकात पाण ॾिसूं पिया त $1.1 बिलियन ॾियणो आहे, उन लाइ पूरो वफ़्त आयो आहे, हिकिड़े हिकिड़े खे मीटिंगूं थियनि पियूं, हिकिड़े असीं चऊं पिया साईं असीं 6 माई 6 माई रिपोर्ट पेश कई वेंदी आली जनाब IMF जे साम्हूं, असां हुननि खां जेको आहे उहो इजाज़त वठंदासीं त असीं बिजली खे हीअं करे सघूं था या नथा करे सघूं, असीं IMF खे मुतमईन ऐं क़ाइल करण जी कोशिशि कंदासीं त असांखे थोरो माण्हुनि खे रिलीफ ॾियण जी इजाज़त ॾिनी वञे। सैलरीड क्लास त टैक्स घटाए असीं दुनिया जा नोन ऑफिशियली डिक्लेयर्ड 7 न्यूक्लियर मुल्क आहियूं। 26-27 चवनि था, पर आउं सम्झां थो 30 करोड़ माण्हुनि जी इहो मुल्क आहे। असां वटि मतिलबु चयो वञे थो छा न आहे, असां वटि समुंड आहे, ॻणाइबो आहे, ऐं काफ़ी शयूं त असां वटि चइबियूं त एशिया खे वॾी वॾी शयूं। सो असां ही सभु शयुनि खां पोइ $1.1 बिलियन लाइ इहे एतिरो सोलो न आहे, $1.1 बिलियन न आहे। IMF अगरि तव्हांखे पैसा नथी ॾिए त ॿिया बि नथा ॾियनि। माना असीं एतिरा बेवस सां मजबूर आहियूं जो असांखे हुननि जी हिकिड़ी हिकिड़ी शइ मञणी पए थी। अच्छा, उन्हनि में कुझु शयूं IMF ग़लति नथी चए, आउं नथो सम्झा। ॾिसो, हू चवनि था त बाबा असां खां तव्हां पैसा वठो था त असांखे पंहिंजा खाता बि ॾेखारियो, रिकॉर्ड बि ॾेखारियो, छो पिया कयो, छा पिया कयो, असां खां पुछी कयो। ज़ाहिर तव्हां पैसा वठो था त तव्हांखे ईअं को तोहफ़े में त कोन था ॾियनि। हू इहो ॾिसनि था त बाबा हीअ अगरि तव्हां शयुनि खे मुंहुं माड़पे में नथा आणियो, वापसि न पंहिंजो हाउस इन ऑर्डर नथा आणियो, पैसे जी सही फाइनेंशियल पॉलिसीज़ ठीकु नथा कयो, त सुभाणे असांजा पैसा तव्हां मोटाए कीअं ॾींदो। सो ॿिया फैक्टर बि हूंदा आहिनि, पर बेसिकली अगरि पाण हिन में को कॉन्स्पिरेसी थ्योरी न ॻोल्हियूं त हिकिड़ा माण्हू तव्हांखे पैसा ॾियनि पिया, हू चवनि था बाबा असांखे यकीनी बणाइणो आहे त असांजो पैसो असांखे वापसि मिले, त असीं हुन जी ॻाल्हियूं मञूं था। कुझु असांजी ज़मीनी हक़ीक़तनि खां उबतड़ शयूं IMF फरमाइश करे थी, उहो बि मञूं था। कुझु ठीकु ॻाल्हियूं कनि था। हाणे मुंहिंजो हमेशह सुवालु इहो हूंदो आहे त जेके शयूं हू चवनि था, मिसाल अॼु हुननि ॻाल्हि कई त रियल स्टेट में जेके खरबे रुपयनि जा हिते तमाशा थींदा आहिनि, ॾिसो तव्हांखे ख़बर आहे न त हाणे त ख़ैर ॿाहिरि बि असांजो कारो नाणो जेको ब्लैक मनी हुजे थी, ख़ैर वाइट बि वञे पई,
पाकिस्तान में जेको करप्शन जो पैसो आहे उहो हिते ई पियो उहो पार्किंग थींदी आहे, उन पैसनि जी जेका पार्किंग थींदी आहे उहो रियल स्टेट में थींदी आहे। जी हा अगरि तव्हां डिफेंस क्लिफ्ट में फिरंदव त हिते अरबे रुपया माण्हुनि जा जी हा के ज़माने चइबो न देगूं जेके आहिनि सोन जूं लिकाए करे उहो किथे दफ़न कबियूं ज़मीननि में। त ईअं ई जेके ॿ हज़ार गज़ जा प्लॉट ऐं हिन साहिब बंगला आहिनि, इहे दरअसल उहे देगूं आहिनि। हाणे पोइ हीउ जेको थी त भई तव्हां हिन जी रियल प्राइस ते हू कयो, हुनजा नुक़सानात बि आहिनि। लेकिन इहो हिकिड़ो दग बंदि था कनि IMF वारा त हीउ जेको पार्किंग थिए थी पैसे जी रियल स्टेट ते, इहा पार्किंग बंदि थिए। मूं जीअं अर्ज़ु कयो, ॾिसो का बि फाइनेंशियल पॉलिसी ठहंदी आहे यासिर, आउं त को एक्सपर्ट न आहे, ज़ाहिर हुनजा ॿई रुख़ हूंदा आहिनि। उनखे तव्हां ॿई हुनजा फ़ाइदा बि हूंदा आहिनि, नुक़सान बि हूंदा आहिनि, लेकिन ई जेके फ़ाइदेमंद शयूं आहिनि असांखे IMF जे चवण खां बिना ई करे वठणु खपनि। ईअं त चऊं कॉलर वठी अली रज़ा गोपांग कंबर मां। जी गोपांग साहब छा चवणु चाहींदा? साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं मुंहिंजो सवाल इहो आहे त जीअं ई गर्मी थिए थी त वापडा वारा पुलिस इंतिज़ामिया मिली करे डायरेक्ट 11,000 हर महले में तारियूं लाहे था वञनि। ऐं इन खां अलावा अॻियों गुज़िरियल साल छा कयूं, वापडा पुलिस हिकिड़ो ग़रीब जंहिंखे घर में दर बि ॿाहिरियों कोन्हे को वा तोॾे 3 लख रुपया रहियलनि सिधो ॿधी वञी हुनखे ते FIR करे छॾनि। सियासतदान गवर्नमेंट मुलाज़िम पंहिंजे मुफ़ाद लाइ आइन में कानून में तरमीम करे पाण खे रिलीफ ॾियनि था, त इहो हिकिड़ो दफ़ो इहो कानून पास छो नथा कनि त जीअं बि ग़रीब ॾे पैसा रहियल आहिनि 2015 खां पोइ जिन बि पैसा आहिनि उहे बश्क था कयूं। हिकिड़ो दफ़ो त हुन ग़रीब खे बि त रिलीफ ॾियनि जेको आहे सो। हाणे अञा गर्मी आई न आहे, हाणे 11,000 तारियूं रमज़ान शरीफ़ महीने में ई लहण शुरू थी वियूं आहिनि। ऐं करप्ट बि पाण इदारो ई आहे, उहो हेठि खां वठी मथे ताईं सभु पैसा वठनि माण्हुनि खां दर दर तां, वरी ॿधनि बि हुनखे। ठीकु आहे साईं। 11,000 छा साईं चवंदा कटे था वञनि बिजली वग़ैरह। हा, जीअं गर्मी थिए थी त उहे तारूं लाहे हलिया था उहो ई आहे त हाणे आउं छा चवां साईं, ॾिसो जेको हाणे मूं ॿुधो बि त FIA वारनि को सेप्को जो कुझु ऑफिसर्स जे ख़िलाफ़ ओवर बिलिंग ऐं हिन सभिनी में इंक्वायरी बि शुरू कई आहे। हीअ हेस्को सेप्को के इलेक्ट्रिक हीअ त हिकिड़ा पूरा धंधा खुलियल आहिनि न। हिन में तव्हां कुझु करे ई नथा सघो, तव्हां हिननि जो को मुतबादिल ई कोन्हे तव्हांखे हिकिड़ी, छाकाणि त हिननि जो कमु सिर्फ़ु बिजली पहुचाइण थोरी आहे, बिजली पहुचाइण हिकिड़ी सर्विस आहे। तव्हांखे मोह माणपे में उहा सर्विस ॾियणी आहे त उनजे एवज़ तव्हांखे पैसा वठिणा आहिनि। हाणे अगरि तव्हां बेईमानी कयो था, चीटिंग कयो था, माण्हुनि जी ओवर बिलिंग कयो था, लोड शेडिंग्स कयो था। जी लोड शेडिंग्स कयो था, उनखां पोइ तव्हां चओ था त हाणे असीं बिजली बि कटियूं पिया। आउं गोपांग साहिब इहो नथो चई सघां त चोरी, बिजली जी चोरी जेका आहे उहो ग़रीब माण्हू आहिनि चोरी करण ॾियो। हाणे ईअं त अगरि चोरी खे माण्हू गुरबत या अमीरी सां जोड़े छॾींदो पोइ त सही मुश्किल थी वेंदो। हाणे चोरी त नथो एग्री करे सघां। ऐं तव्हां चओ था त वन टाइम रिलीफ ॾेई छॾिजे, वरी बिल चढ़ी वेंदो। ॾिसो इहो त को इहो बि मसइले जो ॾेई छॾींदो, मुंहिंजी अखियूं थधियूं अगरि कंहिंखे 1500 2000 वारनि खे हिकिड़ो दफ़ो बिजली माफ़ु थी वञे। लेकिन अॻु में ई खसारे में इदारा हलनि था। हीअ सर्कुलर डेट आहे, हिकिड़ी गर्दिशी कर्ज़ो आहे जेको अलाए केतिरा खरबे रुपया थी चुको आहे। IMF खे इहा वॾी गणती आहे असां ते, त उहो त कोन कंदा इहो। लेकिन इहा पंहिंजी सर्विस त ठीकु कनि न, या पोइ जेको विच में ॻाल्हियूं हलियूं पोइ वरी थदा थी विया, 2 ॻाल्हियूं हलियूं पे। हिकिड़ो चऊं पिया त हीअ IPPs खां हीअ घटि कराईंदा यूनिट प्राइस, उहो चऊं बि त हिन खां घटि कराए वरितो, हुन खां घटि कराए, पर अञा ताईं माण्हुनि ताईं त रिलीफ न पहुतो आहे। भई उहो जिस घटि कराइण जी ॻाल्हियूं तव्हां चयो पिया त असीं हुन ॿाह मरोड़े कराए वठंदासीं, पोइ हुननि शायदि ॿी ॿाह खे वधीक पैसा ॾेई छॾिया, अलाए छा थियो। चयूं पिया न IPPs जो असां 5 करे छॾिया आहिनि, बाक़ी 5 रहनि था पिया, देरी न थी। हाणे माण्हुनि खे जेको 8 खां 10 रुपया 12 रुपया सस्तो करे छॾींदासीं फ़ी यूनिट। असां त इंतज़ार ई कंदा रहिजी वियासीं, वरी गर्मियूं बि अची वियूं। हाणे उहो बि न कयो। ॿी ॻाल्हि तव्हां हिकिड़ी विच में ॻाल्हियूं हलियूं त बाबा माण्हुनि खे ऑल्टरनेट ऑप्शन त ॾियो न। मिसाल आउं के इलेक्ट्रिक मां बेज़ार अगरि आहियां, कराची जो हिकिड़ो आउं वापेदार आहियां, आउं कंज़्यूमर आहियां, मां छा कयां?
न उहो बि न कयो जहिड़ी मर्ज़ी बदमाशी करे वठे के इलेक्ट्रिक, असीं त कुझु नथा करे सघूं। रांदो 20 सालनि जो ॾेई छॾियऊं वरी। ठीकु आहे, हाणे ॻाल्हि इहा आहे त जीअं मिसाल तव्हां हिकिड़ी मोबाइल कंपनी जी सर्विस ख़राबु आहे, सिग्नल सही नथा अचनि, तव्हां हुनजी सिम खे चओ था रख पाण जो वटि, असीं ॿी सिम ॿिए कंपनी खां वठूं था। हिते ॿियूं कंपनियूं त खोलियो न, हिकिड़नि खे असांखे मतिलबु करोड़े माण्हुनि खे हिकिड़ी कंपनियुनि जो बसि उन मोनोपोली मुहताज करे छॾियो हा। आहे, जीअं वणे करे। कॉल सां गॾु सरफराज़ हुसैन लगारी हैदराबाद मां। जी लगारी साहब छा चवणु चाहींदा? अस्सलाम वालेकुम साईं यासर साहब ऐं साईं मोहम्मद काज़ी साहब खे मुंहिंजो सलाम। साईं जेको साईं काज़ी साहब हींअर फरमाइनि पिया जेको त बिल्कुलु सही आहे, जेको इलीगल पैसो सो पार्क थियल आहे हिननि वॾनि उन्हनि एरियाज़ में महांगनि ऐं जंहिंमें साईं पाण फरमायो आहे बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। डिफेंस में क्रिफ्टन में तव्हां हलिया वञो, ख़रबनि जी कहाणी आहे, माना अरब त घटि आहिनि, ख़रबनि जी कहाणी आहे, पदमनि जी कहाणी आहे। त इहे इलीगल जेका आहिनि ऐं उन खां मां साईं काज़ी साहब हिकिड़ी ॻाल्हि में थोरो इहो बि इज़ाफ़ो कंदुसि, जेको इलीगल जेको पैसो जेको आहे माण्हुनि जे घरनि में आहे, माना उहो बैंकिंग चैनल त आहे कोन, माना 95% जेको पैसा आहिनि से माण्हुनि जे घरनि वटि या उन्हनि जीअं सही फरमायो पिया त काज़ी साहब बिल्कुलु सही त उहो पार्क फैलाइनि या किथे किथे इन्वेस्ट करे कया आहिनि। त हिकु त इहो बिल्कुलु वॾो इशू आहे। हाणे तव्हां कुझु एरिया खणी खणो, कराची ॿ इलाइक़ा या खणो, तव्हां उन्हनि खां रुॻो टैक्स वठो या उन्हनि खां पुछो त भाई तव्हां ज़रूरत त मां सभु पूरे पाकिस्तान जो इहो मां कारोबार हलींदो, या लाहौर जो हिकिड़ो ॿ इलाइक़ो खणी अचो, हिकिड़ो इस्लामाबाद जो खणी अचो, ईअं कई 2-3 शहरनि जा खणी अचो त उन सां ई कारोबार हलींदो, गुरबत कमी ईंदी। ऐं ॿियो बि साईं सवाल इहो आहे त साईं इहो रमज़ान शरीफ़ जीअं आयो त महांगाई त चोट चढ़ी वई, पर अॼु पाकिस्तान गवर्नमेंट फरमायो आहे त जेको 1.52 थी वई आहे महांगाई, ऐं जेको स्टेटिक्स ॿुधाइनि पिया, इदारा शुमारियात ॿुधाए पई त 1.5 थी आहे, माना डे बाय डे घटे। हिते असां का शइ घटि कान थी लॻे। काज़ी साहब हिननि ॿुधाइनि या हुननि जो क़िबलो दुरुस्त कनि छा पिया, ई छा पिया माण्हुनि खे ॿुधाइनि, का शइ असांजे कान्हे, दवाऊं डे बाय डे महांगियूं, हर शइ महांगी आहे। साईं काज़ी साहब वधीक फरमाईंदा आहिनि, महिरबानी। ठीकु साईं। सही लॻे छा, हीअ तव्हां अक्सर ॻाल्हि इशू उथारींदा आहियो। हीअ शरह चवनि था त शरह 1.5 सैकड़ो घटिजी वई आहे। हाणे थी सघे थो पोइ साल हिन महिल जेको आहे हू महांगाई वधण जी शरह जेका आहे उहो मिसाल 5% हुजे या 3% हुजे, हाणे घटिजी जेको आहे 1.5% थी वई आहे जेको बि। लेकिन इहो मां त इहो बि एग्री नथो कयां, ऐं त नथो सम्झां त शरह बि घटि थी आहे। लेकिन हाणे अंग अखरनि सां स्टेट बैंक वटि आहिनि, स्टैटिस्टिक डिपार्टमेंट वटि आहिनि, शुमारियात खाते वटि। हाणे पाण त एतिरा ॼाणू आहियूं कोन, लेकिन इहा ॻाल्हि त हिन में त को ॿार बचो को बि हिन में वॾो को माहिर न खपे। तव्हां मार्केट में हलिया वञो, दवा हुजे, कपिड़ो हुजे, फ्रूट हुजे, खाइण पीअण जी शइ हुजे, का शइ हुजे, हर शइ महांगी थी आहे। मूंखे सम्झ नथी अचे त ई शरह बि अगरि घटिजी आहे पोएं साल जी भेट में त कीअं घटि थी आहे। हाणे अंग अखर इन्हनि वटि आहिनि जेको वणे करे वठनि। अच्छा, पंहिंजी ॻाल्हि हले पई त रियल एस्टेट जो हाणे वरी ॻाल्हियूं हलंदी पियूं, अॼु खां ख़बरूं हलंदी पियूं त का रेरा जे नाले सां रियल एस्टेट रेगुलेटरी अथॉरिटी पहिरियां हुई, उहो ख़तमु थी वई, त वरी हाणे उनखे वरी रिवाइव करण जी ॻाल्हि हले थी पई, जंहिंमें सभिनी जेको बि प्रोजेक्ट जिथे बि ठहंदो, इवन घर बि, त उहो पहिरियां रेरा में रजिस्टर थींदो। बसि हिकिड़ो खाते ते खाता ठाहींदा वञो, ही माण्हुनि खे मतिलबु अज़ाब कंदा वञो। ही पोइ सिंध बिल्डिंग अलॻि अथॉरिटी अलॻि शइ आहे, पोइ हू अलॻि शइ आहे, पोइ तव्हां कंदा वञो। हीअ त अणखुट आहे सिलसिलो। हिकिड़ा ॿिया इदारा ठाहींदा वञो, उन्हनि खे हिकिड़ी ॿी पघारूं, ॿिया पर्क्स, ऐं ॿिया हिकिड़ा मतिलबु माण्हुनि जी 50-100 माण्हुनि जी हिकिड़ी नौकिरी खोले वठो, उनसां को फ़र्क़ु नथो पए। बेसिकली त ॻाल्हि इहा आहे त सर ही रेगुलेटरी अथॉरिटीज़ मुख़्तलिफ़ शिकलनि में अॻु में ई मौजूदु आहिनि, सिर्फ़ु फंक्शनल कयो हुननि। जी हा, ऐं सेंट्रलाइज़ छो हुजे पहिरीं ॻाल्हि। ऐं ब्लैक मनी, ॾिसो ॻाल्हि इहा आहे त ब्लैक मनी असां जहिड़े मुल्कनि में, तव्हां कुझु माण्हुनि जो ख़्यालु हिन खां वधीक आहे, पर आउं मोहतात थी चवां थो, कुझु मतिलबु त असांजो रुपयो वाइट आहे। हाणे वाइट सां मुराद सिर्फ़ु इहा न हूंदी आहे त हीअ करप्शन जो पैसो न आहे। वाइट सां मुराद हूंदी आहे त जेको टैक्स्ड मनी आहे, जेको टैक्स लॻल आहे, जेको ॾेखारियल आहे, जेको डिक्लेयर्ड पैसो आहे, हुन ₹1 जे पोयां मुहतात अंदाज़े मूजिबि ₹3 ब्लैक मनी। हाणे ब्लैक सां वरी वज़ाहत कयो, ज़रूरी न आहे करप्शन जो पैसो हुजे, पर टैक्स, जीअं साईं चयो घरनि में पैसो पियो आहे, हीउ पियो आहे, हू पियो आहे।
यानी अगरि तव्हांजी ₹1 जी इकॉनमी आहे त तव्हांजा 12 आना ब्लैक या ग्रे मनी आहे, इट्स नॉट वाइट। हर जॾहिं ही ज़बरदूस करे हुन में हथु विझनि था, ऐं रुगो हिकिड़ी रियलिस्टिक ॻाल्हि कयां पियो, उहे त ख़्वाहिशूं त कुझु बि करे सघजनि थियूं, जॾहिं तव्हां ज़बरदूस करे हथु विझंदो त अगरि हिकिड़े मुल्क या घर जो चरखो हले पियो सो ₹1 ते या ₹100 ते, उन में ₹75 या 75 सैकड़ो पैसा माण्हू होल्ड करे वठनि त या झलिजी पवंदासीं, त हिकिड़ी अफ़रा तफ़री में अची वेंदी, हिकिड़ी इकनॉमिक क्राइसिस क्रिएट थी वेंदो। ये ॾिसो, मतिलबु मुल्क हलाइण लाइ त तव्हांखे खोड़ शयुनि ते अखियूं बंदि ऐं अखियूं खोलणियूं पवंदियूं आहिनि। सो हीउ जेको दुबई पैसो वञे पियो, भला दुबई वारनि खे ख़बर न आहे कि कीअं पैसो एग्ज़ैक्टली, लेकिन उहो त हुननि जो मसइलो आहे। ऐं ई गुज़ारिश, जीअं हिकिड़े ज़माने में डीमोनेटाइज़ करे छॾियो, साईं हीउ फलाणो नोट ख़तमु करे छॾियो, उहो जो इंडिया में हुन मोदी कोशिशि कई, इट वॉज अ फ्लॉप पॉलिसी, हुन सां कुझु हासिलु न थियो, इंडिया में को करप्शन ख़तमु न थी वई, कुझु न थियो। मतिलबु उनजा ॿिया तरीक़ा निकिरी आया त हुन पैसे खे लॉन्ड्रिंग कीअं कजे, उहो वरी डिघी कहाणी थी वेंदी। ॻाल्हि इहा आहे त तव्हां पहिरें मरहले में त माण्हुनि जी करप्शन रोकण खां पहिरीं, ॾिसी बुनियादी ॻाल्हि इहा आहे, उहो चइबो आहे न त आउं कंहिं ते आंगुर खणा, उनखां पहिरीं आउं ॾिसां त जेके 4 आङुरियूं मुॾे आहिनि, आउं सही आहियां, आउं कंहिंजी किरदारु, माण्हुनि खे चोर चवणु, माण्हुनि खे जेको आहे उहो करणु, पहिरीं सरकार पंहिंजी मिशनरी में त करप्शन ख़तमु करे। इहो सॼो जेको बि कुझु बि करिणो आहे, एंटी करप्शन या एंटी ही जेको ब्लैक मनी ऑपरेशन्स जेके पाकिस्तान में मुल्क में थियणा आहिनि, पहिरीं सरकारी मिशनरी, जेके समूरी सरकारी मिशनरी आहे, उहो पाण ते लागू करे, पाण खे क्लीन करे, त ई हू माण्हुनि खां बि बहितरी सां शयुनि खे सफ़ाई करे सघंदी। पंहिंजा ई हथ ख़राबु हूंदा त ॿिए खे जेतिरो हथु हणंदो ओतिरो ख़राबु कंदो। कारण सां अकील अहमद शिकारपुर। जी अकील साहब, छा चवणु चाहींदा? वालेकुम सलाम। अधिकारी साहब खां सवाल आहे, जीअं हाणे जेका कोऑपरेटिंग एग्रीकल्चर जो जेको इहो प्रोग्राम आंदो वियो आहे पंजाब में, चोलिस्तान में स्पेशली जेको कमु हली रहियो आहे, तक़रीबन जेको ॿुधायो वञे थो 60,000 एकड़ ते हुननि कणिक पोखी आहे। जेको 3 सालनि जो प्रोग्राम आहे त हुननि जो 7 लख एकड़ ज़मीन फसल अंदरि आणींदा। हाणे इन जो जेको पाणीअ जो मेन रीज़न आहे त इंडस मां डायरेक्ट दरियाए सतलज या को ॿियो दरिया आहे, ओॾे पाणी डाइवर्ट थींदो, उन खां पोइ उहा ज़मीन आहे, इहा सिर्फ़ु हिकु बेल्ट। अच्छा, इन खां बाद सिंध में अचो त लखे एकड़ वरी उहा ज़मीन इन्हनि खे ॾिनी वई आहे त जेका माना इदारा संभालींदा, हे संभालींदा, उन्हनि लाइ पाणीअ जो त पहिरियां ई हिते क्राइसिस आहे, माना अपर सिंध में या सॼे सिंध में ई ॾिसो, सारनि जो फसल जे लाइ पाणी टाइम ते नथो अचे, उन लाइ जेके दवा खाद खुराक आहे उहे पूरियूं न आहिनि, हर शइ में नकुल आहे। अच्छा, ॿियो साईं जेको इहो त जेका हिन जी इनकम थींदी 7 लख एकड़ 3 सालनि में, उन खां प्लस सिंध ॿियूं ज़मीना विझो त इन्हनि जी जेका इनकम थींदी उहा वेंदी काॾे, उहा छा में यूटिलाइज़ थींदी? इहो थोरो ॾसींदा, इन जेको आम माण्हूअ ते फ़ाइदो पवंदो? ठीकु आहे साईं। सही साईं जेका ॻाल्हि करे पियो त सिंध में 2 तरफ़ा पाणी जा मसइला पैदा थियण वारा आहिनि। हिकिड़ो त जेको हीउ केनाल कढंदा ऐं चोलिस्तान ऐं हीअ ज़मीनूं गैर आबाद ज़मीनूं पंजाब जी आबाद थींदियूं, ज़ाहिर आहे इन में त हाणे को शक न रहियो आहे। इहो त पंजाब मां बि हाणे आवाज़ु उथणु शुरू थी वियो आहे त अगरि हू चवनि था त पंजाब पंहिंजे हिसे मां केनालनि में पाणी ॾींदो, त लामोहल आहे। पंहिंजनि माण्हुनि जो ई पंहिंजी ज़मीनूं जेतिरी 10 लख एकड़ ज़मीन चोलिस्तान में आबाद कंदा त 10 लख एकड़ ज़मीन पंहिंजी गैर आबाद कंदा, विच इज़ नॉट पॉसिबल, ही मुमकिन ई कोन्हे। त लामोहल आहे, उहो सिंध जी ऐं बलूचिस्तान जी मुतासिर थियणी आहे, घणी सिंधी थींदी, ज़ाहिर वधीक आबादी हिते आहे। साईं चए पियो त उहो त थिए थो, पर हिते जेको कॉर्पोरेट फार्मिंग थींदी, जंहिं ते बि पाण कई दफ़ा ॻाल्हायो आहे, उहो पाणी कहिड़ो ईंदो? हिते बि जेका गैर आबाद ज़मीन अगरि आबाद थींदी त सिंध वटि त को वाधू पाणी कोन्हे, त ज़ाहिर आहे जेका हींअर आबाद ज़मीन आहे उन जो पाणी खयूं, उहो शिफ्ट थींदो गैर आबाद ॾे। त जेका आबाद ज़मीन आहे हुनखे गैर आबाद कबो ऐं गैर आबाद खे आबाद कबो। अच्छा, हाणे मसइलो इहो आहे त जेका आबाद ज़मीन आहे उन में बि जेके बासर माण्हू हूंदा उन्हनि जी त शायदि कुझु बचत थी वञे, पर जेके आम माण्हू आहे, जेको अक्सरियत आहे, जेको उहो त रुली वियो। त हीअ को लॉजिक ई न आहे। ऐं ॻाल्हि इहा आहे सही त उहो उपत मां पैसा ईंदा, उहो किथे वेंदा? जिन कंपनियूं जेके कॉर्पोरेट फार्मिंग कंदियूं सही, उन कंपनियुनि वटि पैसो वेंदो न।
मूंखे कहिड़ी ख़बर किथे वेंदो वकील साहब, मूंखां छा था पुछो? जेके कंपनियूं हूंदियूं ज़ाहिर जेके मालिक हूंदा, जेके सीड़प कंदा, पोइ चाहे पॾेही हुजनि ॾेही हुजनि, उन्हनि वटि वेंदा न सही पैसा। आहे त तव्हां इहो पुछो त जेके गैर आबाद थी फाका कशी कंदा, उहो करे वेंदा। उहो काॾे वेंदा? इहो असांखे इहो सोचणु खपे। पाण हू पैसा कमाईंदा किथे खणी वेंदा, उन्हनि जी मर्ज़ी। सिंध खे माना सिंध खे त ख़ैर छा, मुल्क खे बि मिलनि त छल मिलनि, नालो त हाणे ज़ाहिर आहे मुल्क खे ई मिलंदा। अच्छा, PTI जी ॻाल्हि कजे त PTI बि ज़ाहिर आहे फ़िलहालु थोरो चवनि था पिया त माना आहे त सही ख़ामोशी, पोइ हाणे ख़ान साहिब सां मुलाक़ात नथी थी ॾिनी वञे, या छा वजह आहे, हू त इल्ज़ाम हणनि था मुलाक़ात नथी ॾिनी वञे। पर डॉक्टर साहिबु मुलाक़ात थी आहे, 2 ॾींहं पहिरां बि PTI जे माण्हुनि जी मुलाक़ात थी हुई, पर हाणे वरी विच में 2-3 ॾींहं वरी घुमनि। जित साहब बि वरम थिया आहिनि त भई बुशरा बीबी सां मुलाक़ात छो नथी कराई ॾिनी वञे। सम्झ में नथो अचे कुझु छा हले थो पियो। छा ख़ान साहिब बैकफुट ते थिया आहिनि? हे जेको इताद वारी जंग शुरू थी आहे, इताद वारी गेम शुरू थी आहे, ज़ाहिर जॾहिं सियासी इताद त माना लंबो अरसो। सही जेका ॻाल्हि उहो ई पहिरें ॾींहं खां हले थी त किसो ख़ान जी न मञण तां फाथल आहे। हू ख़ान खे छॾण लाइ बि तयारु हुआ ऐं अॼु बि शायदि थी वञनि। हू ख़ान सां हिकिड़े डिघी टाइम लाइन ते हिकिड़े डिघे मुदे जी डील बि करण लाइ तयारु हुआ, अॼु बि थी वेंदा हुआ ऐं इन करे चाहियां थो उनजी त तक़रीबन पक आहे, थी वेंदा। इहो बि कॉमन सेंस चए थो। ख़ान जेको फरमाइश करे थो त फौरी, उहा उते क़ाबिल क़बूल नथी पए। हाणे त नथी पए त पोइ छा? इहो सम्झणु त न ही किसो ईअं ई हलंदो। आउं सम्झां थो त चाहे स्क्रिप्ट, हाणे मुंहिंजो ख़्यालु आहे, चाहे फ़ैसिलो, अज़म, स्क्रिप्ट, टई शयूं इक़्तिदार झणियुनि जी इहा हुजे त न इहो किसो पर हाणे असीं बसि ठीकु आहे, भले पियो हुजे, इंडेफिनेटली आई, हा भले पियो हुजे जेल में, ईअं असीं हलाए वेंदासीं। आउं सम्झां थो त भले फ़ैसिलो बि हुजे, अज़म बि हुजे, स्क्रिप्ट बि हुजे, त बि न थींदो। आउं सम्झां थो इहे ऐसे नहीं चलती गाड़ी। हाणे छा थींदो, किथां कहिड़ी ट्विस्ट अची वञे, किथां को भूचाल अचे ईंदो, कीअं थींदो, इहो अलाह खे का ख़बर न आहे। PTI ते इल्ज़ाम हणे थी पई त मौलाना फज़ल रहमान साहिब खे मञायो थो वञे, रोकियो थो वञे इताद में शामिल थियण लाइ। ज़ाहिर आहे मौलाना साहिब खे त पाण बि 2-3 दफ़ा डिस्कस कयो त हुकूमत जो इस्टेब्लिशमेंट, हुकूमत जी हतल इम्कान कोशिशि हूंदी त उहो कंहिं सूरत JUI खे, मौलाना फज़ल रहमान खे इमरान सां ऑफिशियल इतिहाद करण खां रोके वठे। उन लाइ मिथमेड़ बि थींदी, ख़दशा ऐं ख़तरा बि ॾेखारिया वेंदा, सभु शयूं थींदियूं, लठे चट जी 2 शयूं थींदियूं आहिनि। पर अगरि कंहिं बि सियासी पार्टी, चाहे पावर पॉलिटिक्स थिए पई, इनमें कोई नज़रियाती सियासत कोन पई थिए, त अगरि JUI ज़ाहिर असेस कंदी, मौलाना फज़ल रहमान इहो कैलकुलेट कंदो त कंहिं वटि हुनखे ॾियण लाइ अॼु छा आहे ऐं सुभाणे छा आहे। सो पाण इहो त डिस्कस कयो आहे त PTI वटि ॾियण लाइ अॼु ऐं सुभाणे छा आहे। मिसाल अॼु हू KP में थोरो पावर शेयरिंग करे सघे थी, अकोमोडेट करे सघे थी, ऐं सुभाणे लाइ सीट एडजस्टमेंट्स, प्रेसिडेंसी, जेको बि डील बीठी, जेको जिथे ॻाल्हि बीठी त भई ऐवान सदर में बि गॉड नोस। गवर्नमेंट वटि छा आहे? गवर्नमेंट वटि अॼु को 1-2 वज़ारतूं हूंदियूं, ईअं बलूचिस्तान जी कुझु पावर शेयरिंग थी सघे थी, फेडरल में थोरी पावर शेयरिंग थी सघे थी, सुभाणे लाइ मोहबत ऐं मई वादा थी सघनि था। त इहो त JUI या मौलाना फज़ल रहमान वेही मतिलबु सोचींदा, हुननि जा जेके पार्टी जा आहिनि, त ॿिन्ही मां कंहिंजी ऑफर जेका आहे PTI सां वञण जो मतिलबु, हिन में जेके नेगेटिव्स आहिनि उहे आहिनि त वरी हिकिड़ी फॉर द टाइम बीइंग त ज़रा तकलीफ़ अची वेंदो, वरी तकलीफ़ ईंदी, जीअं PDM जे दौर में हुई, वरी तकलीफ़ ईंदी, परेशानी थींदी, ही थींदो, हू थींदो। पर उते फ़ाइदो इहो आहे त हुते पॉपुलर वेव सां गॾु बीहंदा, जेका हींअर मुल्क जी पॉपुलर वेव आहे उन सां गॾु बीहंदा। हिते ज़ाहिर फ़िलहालु पॉपुलैरिटी न आहे, लेकिन सुख आहे, शांती आहे, 4 कम थींदा। सो इहो त दैट्स फॉर मौलाना साहब एंड हिज पार्टी टू डिसाइड कि हू ॿिन्ही शयुनि खे जेको वज़न करे, तौर करे, कहिड़ी शइ ॾे वेंदा।
ऐं इहो मूंखे लॻे थो रमज़ान में थी वेंदो। पर मौलाना साहब प्योरली ऑन द बेसिस ऑफ पंहिंजी पावर पॉलिटिक्स जी कैलकुलेशंस ते कंदा फ़ैसिलो या काथां न काथां सिग्नल अची बि सघे थो? ॾिसो सिग्नल अगरि सिग्नल त मौलाना साहब हलियो त पोइ सिग्नल त हींअर PTI ॾे वञण जे न आहे न हूंदो न आहे ज़ाहिर आहे। ऐं अलाए केतिरा सिग्नल ऐं अॼुकल्ह जेके आहिनि हू असांजो जेको सिग्नल जो सिस्टम आहे उहो बि ख़राबु आहे। वेल फंक्शन थी वियो आहे। अलाए किथां कहिड़ा कहिड़ा सिस्टम किथां किथां हलनि पिया, सिग्नल हलनि पिया, ख़बर ई न पवंदी। फ़ोननि में विच में सिग्नल मिली वञनि त आवाज़ु ख़राबु थी वेंदी आहे। लेकिन ॾिसो पॉपुलर वेव पढ़ियो पिए, पाण ॾिससि बि हिकिड़ो ॿ ॾींहं पहिरीं कयो त लाहौर, इस्लामाबाद, पिंडी हिकिड़े ई धक में हाईकोर्ट बार्स मां वकीलनि जो जेके सरकारी लाइन वठी बीठा हुआ, जेका कंहिं ज़माने में आसमा जहांगीर ग्रुप सॾिबो, हाणे इंडिपेंडेंट ग्रुप, हाणे मरहूम हयात हुजे हा त चए हा त बाबा मुंहिंजो वास्तो ई कोन्हे। हू हिकिड़ी ॿी शख़्सियत हुई, हू अहिड़ी हिन सोच छवी आईनी तरमीम ऐं मिलिट्री डिफेंड करणु इनखे आसमा साहिबा त न करे आहे मरहूमा, पर सॾिबो हुनजे नाले सां आहे ग्रुप। ॿिए पासे जो ग्रुप आहे उहो हामिद ख़ान वारा आहिनि, ज़ाहिर PTI जा। टिनी बार्स में ॿुहारे छॾियो, स्वीप करे छॾियो। सरकार, लॉ मिनिस्टर सभिनी ज़ोर हणी वरितो वकीलनि में। त पॉपुलर वेव त हींअर सर आउं अक्सर चवंदो आहियां, पोइ अक्सर दोस्त ॻाल्हि न वणंदी आहे, छाकाणि ईअं न आहे त आउं मूंखे मतिलबु, पर जेका पल्स नज़र अचे थी त कंहिं बि फोरम ते फेयर इलेक्शन कराईंदो, फ़िलहाल रोकणु ॾुखियो थी पवंदो। अच्छा, पर पोइ जेको आर्मी चीफ साहब कनि था पिया काफ़ी 4-5 महीननि खां, ईज़ मतिलबु वक़्तनि फ़वक़्तनि, इवन महीने में 3-4 चकर ईज़ विज़िटिंग यूनिवर्सिटीज़, डिफरेंट यूनिवर्सिटीज़ में विज़िट कनि था, हुते लेक्चर्स ॾियनि था। फ़र्क़ु पवंदो हुजे यूथ जे हवाले सां? न, तव्हां छो था ॿिनि ॻाल्हियुनि कढियो? अगरि चीफ साहब वञनि पिया स्टूडेंट्स सां, यूथ सां मिलनि, बाजा साहब बि कंदा हुया। हा, त इहो मुंहिंजे ख़्याल में थींदो आहे। असां वटि असांजा जेके मिलिट्री चीफ्स हूंदा आहिनि, उहे यूथ सां इंटरेक्ट कंदा आहिनि, पंहिंजो विज़न ॾींदा आहिनि ऐं हिकिड़ी पंहिंजो मैसेज ॾींदा आहिनि। आई डोंट नो उनखे हिन ॻाल्हि सां छो था कढियो। ठीकु आहे, चओ वरी महिरबानी साहब। नाज़रीन, अॼु प्रोग्राम जो पूरो थियो, वरी ईंदड़ प्रोग्राम में दौर में